रे माई बुझा तक धुइयां से एकदम आगे भीड़ बैठल बली न लह के हम ही मर जिम खाना का हम बनाई। ओह नो एगो तो गर्मी से सही परेशान बाप रे दादा आज के जमाना पे कोई गोइठा पे खाना बनावता हम पगला न गइल बानी वैसन घर में बियाह करके हां पढ़ल लिखल हमारे एकदम चौपट हम हो गइल बानी जी बौराइन सरकारी बनल बानी दिनों पे दिन दिन धरा तक कि आज गैस भराई तो काल भराई बाप रे 3-4 महीना हो गइल बियाह कइला अभी तक कि हमर बुझाता कि हमर गोतनी ना हमर सास बन के बैठल बाड़ी अभी तक दिने धरा ताड़ी कि गैस भरवाई के ठिकाने नहीं के अब भोजन चाहिए सुबह चाबे के होता ना तो सब कोई तैयार हो जाता टे। अरे खाना लो खाना कनिया तलिया बड़ी जोर से भूख लागल बा चिल्लाइली ओई में खाने में तरह के जहर ढील के दे दे। ओह नो खाना पे तो हम सब गोइठा कम कब नहीं जाता रही ए जिगा या हमर नैयर में ससुरा में आके हमरा सब करे के पड़ता गोबर पानी ले ले बहरी ले ले घर ले ले बुझाता कि जिगा हम लोग करानी बन के रह गेल बानी कोनो एथुए भइलुए नहीं कि हमरा के घर में ना लियावा तानी जी केहू पूछू कहबो रास तो करत नहीं गोतिनिए पन गांव घर कहत रहे कि गोतिनी दे दिन के खाना बना खेल सा 3-4 महीना हो गइल कुल काम कर ले झनक के कर चाहे पटक के करस करी ह ना हो बड़ जेठ बानी तो हम थोड़े खाना बना के देम की खोई ह मन का दादा भूख लगले कोने बड़ी जोर सबेरे खाना ना लेके आइल सोचने कि खा पी तनी गोबरा ओबरा फेंक देती अंगना में सब परल रवा खाने लौकेला और कुछ ना लौकेला दीदी जी तबीयत खराब है कौनची के का तबीयत खराब बताई बुनी बदरी के दिन बा कितना दिन बेकार होतटे ई नहीं कि समझत कि गैस भरवा देती तो चाय पानी बन जी चाहे खाना बन जी तो पहले आई कनिया गैस के नाम मत लिहा बुढ़ऊ मालिक हम पहले बूढ़ी रही तो पूरा घर के चाबी करियाए में बांध के सुतत रही उ त नाप के देत रही हमरा के तारा के त जबो आजादी बा बुढ़ऊ कहना कि 1000 के गैस भरे तो 1 महीने चली 1000 के गोठा किने तो 6 महीना चली 5000 दीदी जी हम कबो नैहर में ई सब कइले नहीं की लेकिन ससुरा में करता नहीं काहे आई इतना दिन से चुप रही कुछ सोची कि चुप रही लेकिन रोवा रोज के रोज दिन धरता नहीं रोवा बजट बनी रोवा बुढ़ऊ से बतियाई देखो कनिया हम बोर्ड जेट बानी हम माई बाबू जैसे कहला सोचते रह गई तू नयका जमाना के बोल तू नयखू गैस पर खाना बना चूल्हा पे बनावले गैस पे बना तो तू कह हम काहे खातिर बुढ़ऊ के नजर में बदनाम हो कब कि तू सहका होतड़ी ओह नो माने चारों ओर से हमरे के रवा ढील देनी हमारे से खाना वाना ना बनी ठीक बा हम जाता नहीं बुढ़ऊ से वहां से बतियाओ तनी ना अयो मैया कतना चुड़ चुड़ बोलतिया हो दादा आय मार बुढ़ऊ कतना पढ़ल लिखल बिया आई त देख ले सोना के सुहागा चढ़ जाई है देखला ठीक है बहुत बढ़िया लोग ठीक कहला हो कि जितना बढ़ी पतो सहली जितना करली आज के जमाना की करिया सो हम आज तक बुढ़ऊ से ना कहनी है बुढ़ऊ हम कैसे पे खाना बनाए हमरा के कूस बूढ़ी झोकवावत रही है पुअरा झोकवावत रही तब हम कुछ ना बोली 4 बजे भोर में नहा के कहा खाना बनाए के तब हम बना दी आ देखो सुटुर सुटुर कैसे मुंह लड़ावती है जाके कहस बुढ़ऊ से हमरा का मतलब काला के कहस बना के दिया तो ठीक है ना बटे तो बुढ़ा से लड़त नहीं ना हो लगा दीना चलिया के मुंह राजा जी अच्छा सा भीड़ भड़ा का हटाओ मैं देखूंगा 10 रुपया ही लो अरे चल हट कितना सुगर लगा तालू बाबूजी कितना हम नींद में कितना प्यारा फिल्म देखा था नहीं तू इलम हमार बिगाड़ डालू बाबूजी रउआ से कुछ बात करे के रहे बैठ कौन बात है कौन आनी पानी अरे बैठ का दिक्कत है बैठ बाबूजी कहत रही ना कि खाना ना बन गई बाबूजी कहत रही ना गाय बयात है त का हो कहत है ना बाबूजी कि हमारे से खाना वाना ना बनी काहे ना बनी गैस लिया दी ना गोइठा पे बहुत दिक्कत होता पकाए में देखो तनी बुनी बदल में गोइठा सुखातो नहीं खे लहकतो नहीं खे अच्छा तू ही एगो आइल बालू घरवा में का के और कोई आइल बा बाबूजी बताइए इतना दिन से हम कहत रही हैं हम रहुआ बताई हम आज तक नैहर में कइले ना रही और वो शादी से पहले भी तय कइले रही हमार बाबूजी से कि हमार
और लड़की का बेटी नियन बना के रखो ना कोई चीज के दिक्कत ना है बताई तो आज दिक्कत होके लागल आज मुंह सुटो चलावे लागल आ एक गोरी त बड़की तैले भी हाथ तकले अपन जवन बाते मुंह के मुंह से सोचेले कि एक बार गलती हमसे हो ना जा। देखी बाबूजी पहले के जमाना कुछ और बा आज के जमाना कुछ और बा उ नैहर में कइलो हन त हम कह रहत हम नहीं की कइले तो कैसे करियो। अरे हराम ये त का चाहतली हीटर लगवा दी घर में आए हीटर पर बना के मार गपा खाना खाइबू। देखी बाबूजी हम निमन से बोलत हन ते कर ई मतलब ना कि रवा कुछ बोलत रहम पतो से जाननी त का हमसे लड़ा भी हमारा ले काहे ना लड़वा पे मुंह खोलवा तनी त लड़बे ना करम बाबूजी। आई हो बापा रे बापा आ तकले बड़की अपन तने किया हुनु टुनु हमरा से ना खरगा कापत रहला हाय देखा। चुप ना रही बड़की दीदी के काले ले बानी वहां करवा मुंह पे रवा नियन हमरा मुंह पे हवा हमरा नियन चलावतनी। अरे छुछुंदरिया ज्यादा मन ना त भूंचते जानते वाली मैं गांव जाने ला आप कैसा आदमी है सब घरवा कदम ये जानला कि हम कैसे रवा पतो पे कैसे हाथ उठा दे बताई ना मददार नहीं खे हां बोली ना है देखत रे क्या कहती का कहती हीटर मंगवा दा कूलर मंगवा दा पंखा हेरी फ्लास मंगवा दा आज बड़ी बड़का केतना बाबूजी रहुआ बड़का अरे बूढ़ पुरानिया के मुंह लागल बड़ू तोहर तो सुट बोले के घर देख देखी दीदी जी हमारा में से बतियावत रही मुंह खुलवावत नहीं है के हम बोलबे करब तार मुंह आवा बना पढ़ल लिखल मैं हमर चौपट मैं बर्बाद हो गई का सपना सजा के गए नहीं नौकरी के तैयारी कर नियम के तैयारी कर ए कनिया कतनो पढ़ल लिखल रहबू ससुरा में गइल पहले चूल्हे चौका करे के मिलला आदमी कलम कापी ना धरा जाते कहां कहतनी दीदी जी की ना करम लेकिन रहुआ आगे फिर बैठी ना आए हमारे पे तो मैं उलाट देता नहीं जी बाबू जान कोइले ना है जी अकेला कैसे छोटा बोलते जी आई पूछ लगा के लकड़ी लगा के अब बुढ़िया हमर लियावत रहे त खाना बढ़िया जब बनावत रहे जब बनाए के मन अपना भातारे से जा कहतार भातारे गोस भरई बाबूजी भी पैसा बाटे हमनी भी पैसा बाजी हमर बात सुनती ना त न बाते ना आज उहो के ना हम देखा दियनी ना कि कौन मेहरानू हनी तब ना के बतावत ना बिना जरी कर के मारे बैठल बा साथ साहब ना खाता नहीं माता के कमाई अब बाबूजी देख 2-4 महीने बीतल ना ई कौना खानदान की है कौना लूट रचन भी सब अपन दिखा दी देख ली अरे सब दिखा दी आ तक हमारा खानदान में ऐसा ना भइरला ई लगा था कि गांव हमारी का सुनी त का कही कि पतैया के दुख तकलीफ दियता आई हो दादा आई हो ओकरा माई रोके बरामा का कैसा मजे में नहीं क्या रुको देखा तनी मगवा कहां बे बरा खाचा तनी ना तब समझ में आई का करतनी जी हां दिन रात मोबाइल चलावे के बाटे अरे घर में का होता का नहीं के होती नहीं के बुझात रहूगा के का बोल रहे दादा हाथ में गरम काहे के रही काहे ना गरम मुखम जी इतना दिन चुप बानी एकर मतलब ई ना कि जब ने जे ही आवता उही हमरा के पागल पौराइन बना के चल देता का हो बोल का हो काहे अब बहुत कुछ हो गेल अब सुनी हमार रहूगा तू बोल भाई बोल कहलन कि हमार तो खाना ना बनी गोइठा पे ठीक बा हमरा के हल्का लेके बल्कि कह दी जब बुढ़ऊ से दीदी जी सने के सफरत अरे भाई गरीब घरे जन्म लेवे तो गोइठे पे बनावे के पड़ी का जी शादी से पहले फोन पे हमरा से बहुत बड़ा लंबा फेंकत रही तरह के रानी महारानी नियन बना के रखम आया जो नौकरानी बना के निक लागता तो शादी से पहले सब फेंकेला तू ना फेंकत रहू कि हम बहुत अच्छा हन संस्कारी हनी आई देख लड़ा तड़ू कोई समझा करे ना झगड़ा का कहाला रोवा बोले लगन हमरा के जी माने हमरा हक के बात कह दनी तो रोवा हमरा पे चिल्ला दे के होई के समझे वाला नहीं के बाप रे बाप हाथना न खड़बाज शादी से पहले तू ना कहले रहू कि हम सबके बात सहम राउरे बात कहल करब लेकिन कहां करत तारू हम माई के छोड़ी तहार कहना नहीं है बानू हां अब ये करे के पड़ी रोवा हमर बात ना सुनम तो हम का कहम रोवा के ये हो भौजाई जोन बाड़ी हमरा के एकदम भौजाई ना नागी नारी भीतर दसत रहली कि कोई के लहरो ना लगी बाप रे बाप होइसन अच्छा भौजाई के तू हत हम जीती रह जानू रोवा त रोवा त अपन भौजाई के पास अपन बाबूजी के लड़बे करब हम तो कुछ ना हानि तब 2 दिन आके तू ही माई बन जेबू हैं वो हमनी के छोटे पे से भौजाई देखले भी माई लेखा मान पड़ी हम करे पक्ष में रहब तारा पक्ष में रही ए देवर बाबू हमार पक्ष मत ली अपन मेहरारू के ले जाके पूरा शहर घुमाई सिनेमा हॉल फ्री में रोवे पे चढ़ा तनी रोवा का आइलन हम के मर्द मेहरानू के बीच में बोले खातिर बताई ना रोवा से भाई जी के बात होलो त हम जाई ना कुछ कहे खातिर कितना रखे जी बोलन त अरे खान बोल तोरा दिया कल के बुझाता बड़ भौजाई में हरी बड़ हो जाई त का बड़ दीदी लगी हम चूल्हा पर खाना बनाए के तारा कतना पसीना चुआता रोवा पकाए एक टाइम रोवा पकाए दूसर के टाइम हम पकाए
तनी हाय देखो आई हो दादा आई हो माई हे अलग कराई तो का बोलते से बाबू के रूप तोरा हम का कहे समझ जो एकरा बात भौजाई को जवन बोला, कहत तवन कर हम तोर सिखावल ना करब ठीक बा इहे जवन कहिए तवन तोरा करे के बा कैसन बारे जी एक से कहती बाकी मेहरानू खातिर क्या करे उहे घर में बिगड़ेला मेहरारू के बात जहां मर सुने लगा ना समझो कि घर में बिगड़न थो गइल ठीक बा ये कोनी मिलजुल कर रहा चूल्हा पर खाना बनाल कोनो ठीक खराब चीज ना हटे जितना स्वाद चूल्हा खा दे उतना गैस किना दी चलो घर में झूठे रोत गावत बड़ आंटी यही करत चढ़ते बाल पड़ दे बुताई भी रात चाहत हां